छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। सूर्य उपासना के महापर्व छठ के अवसर म श्रद्धालु मन नदिया अउ तरिया म खड़े होके अर्घ दिन। अंबिकापुर के शंकर घाट नदी के संग तरिया मन म हजारों लोगन स्नान घलो करिन। स्थानीय प्रशासन ह नदिया के घाट म सुरक्षा के कड़ा इंतजाम करे रहिस। सूर्य उपासना अउ लोक आस्था के महापर्व छठ के 3 दिन व्रत रखइया मन डूबत सूरज के पूजा अर्चना करके परिवार के सुख समृद्धि के मंगल कामना करिन। छठ घाट म साफ सफाई के भी विशेष ध्यान रखे गइस। उगत सूरज के अर्घ्य संग छठ महापर्व के समापन होइस।